हे राम, बणा दे सारे काम मेरे भी। देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो भाई, आज बात करेंगे हरियाणा के रांडे छोर्यां पे कि जो भी बेचारे ब्याह का रोणा रोवे हैं, ब्याह ही नहीं जानते। अर सुण के थारा भी न्यू सोच लो, माथा पीटण लाग जाओगे। और तो फालतू मैं के कहूँ, हरियाणा के छोर्यां का दुख सुण के तम माथा पीटण लाग जाओगे। आजकल इसा भूंडा टाइम आ रहा है हरियाणा में। बात करें अपने प्रदेश की, तो म्हारे जो छोरे हैं, म्हारे हरियाणा के जो भाई हैं, म्हारे 56-56 साल के हो रहे हैं, लेकिन वो फिर भी कवारे हैं, फिर भी वो कवार्यां की कैटेगरी में आवे हैं। 56 साल के होकर भी वे कवार्यां की कैटेगरी में आवे, क्योंकि वो ब्याह ही नहीं गए, उनका ब्याह नहीं होया। इसे इसे छोरे पड़े हैं जिसके बारणा आगा के रस्ते आळे न्यू भाजै हैं, जणू पाछे सांड लाग रहा हो कि मार देगा तमने। आज उन कुंवारे छोर्यां पे, जुणसे छोरे बेचारे अटक गए, जुणसे रह गए, जुणसे ब्याह ही नहीं जानते, जुणसे न्यू कह हमारा तो थाना बनेगा, उन पर तो ऐसा पर्दा ठाऊंगी, थारे कानां के कीड़े झड़ेंगे। क्यों दिक्कत आ रही है? क्यों म्हारे हरियाणा में ब्याह नहीं होते? क्यों म्हारे हरियाणा में ये छोरे बेचारे भामड़्यां ते हांडे हैं? क्यों कुंवारे रह जा हैं? क्यों इनके रिश्ते नहीं होते? क्यों रिश्ते करण आळे इनके बारणे आगे का न्यू भाजै हैं जुकर पाछा सांड लाग रहा हो? क्यूकर इनका काम चलेगा, क्यूकर ना? इस बात आज पूरा पर्दा ठावांगे, पूरे थारे कानां के कीड़े झाड़ांगे। दिक्कत तो भाई ठाडी है, जब तो काम इसा हो रहा है। छोरी, एक तो मन्नै कही भाई, रिश्ते क्यों नहीं होते, रिश्ते क्यों नहीं होते, तो एक का जवाब इसा आया कि आजकल रिश्ते न्यू भी नहीं होते। छोरी आळे जब छोरे ने देखण आवे, भाई कितना पढ़ रहा है, 3 साल कॉलेज की कैंटीन में बिता रखे हैं, करे के है, इंस्टाग्राम पर पूरी फैन फॉलोइंग है, धुम्मा ठा रखा है कति, कमावे कितना, बस रोज की रोज वीडियो अपलोड कर दूँ, अपणा न्यू है बीड़ी सिगरेट का खर्चा लकड़। सुण के कानां के कीड़े आपा झड़ेंगे। जो छोरी देखण आ रहा है, वो इन बातां ना सुण के कितना क डटेगा और कितना क नहीं, तम अंदाजा ला लो। काकर काढ़ के न्यू भाज जाएगा, कहेगा, "ओ हो हो, आड़े तो बड़ा ही जुगाड़ बैठा है।" रिश्ता होण, बरात चढ़ण तै न्यारा कुछ नहीं। न्यू कहा ना कि भाई रिश्ता नहीं होता, बरात चढ़ण की जगह थाने में चुत्तड़ पटवा दे हैं उसके अगले के, "यो देखो, यो के करेगा।" मुर्गा बना के घर आळे पीटे हैं, "तने यू के जवाब दिया, मस्यां ही रिश्ते आळे आए थे, तन्ने अपनी पोल पट्टी उनके आगे पाट दी।" यू काम हो रहा है। रीलबाजी करेंगे, हुड़दंग मचावेंगे, दारू सिगरेट पीवेंगे, पढ़ण भेजेंगे, कॉलेजां में पड़े रहेंगे, कैंटीना में खाए जाएंगे गुलछर्रे, लड़कीबाजी करेंगे, पर ब्याह के टाइम कोई छोरी नहीं पावे इन्हें। ऊँ छोरियां ने खूब छोले कुलचे खुआवेंगे, पर ब्याह के टाइम इन्हें छोरी नहीं। एक तो भाई यो जो छोरी कम हो रही है छोर्यां का पाछा, यो भी सिस्टम अपना सुधारना पड़े। जब जाके छोर्यां का माथा चावल धरे जा, फिर भाई छोरी भी समझानी पड़े है। जो छोरी पढ़ लिख कर न्यू सोचा है कि हमने बेरा ना के इंग्लैंड में ब्याह करेंगे, उनने भी न्यू सोचना चाहिए कि भी अपनी बिरादरी, अपनी जात में ब्याह करया बढ़िया हो है। और बाकी तो भाई आज तो भ्रष्ट काम हो रहा, कोई भी किसी ने लेके भाज जा, कोई भी किसी ने लेके भाज जावा है, और कोई भी किसी गेले रहन लग जा, और कोई भी किसी के गेले वो गुलछर्रे उड़ान लाग जा है। तो भाई ये कॉलेजां में जावा है, कॉलेजां में सेटिंग करे हैं, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड बना हुआ, छोरे छोरियां। तो मैं एक बात कहना चाहूँ, जब तम घूमे लिए फिरे लिए तो भाई ब्याह भी कर ल्यो, माँ बाप की एक टेंशन तो दूर हो जाएगी। इब यो छोरियां की गोज में पीसे घालना पढ़ण खातर मैं छोरियां पर उड़ाया हुआ है, न्यू ये छोरियां का काम हो रहा है। कॉलेजां में जाऊंगी, बॉयफ्रेंड जरूर रखेंगी मैं, बॉयफ्रेंड की के जरूरत पड़ जाए तमने? पढ़ाई पढ़ण जाओ, उड़ै कढ़ण मत जाओ। पढ़ोगे लिखोगे तो कामयाब भी होगे, और कामयाब होवोगे तो किते न किते तमने नौकरी भी मिल जाएगी। इब पंचायत हो रही थी भी, रांडे छोर्यां पर कोई मुद्दा ठाओ इनका, रांडे छोर्यां पर जो ब्याह ही नहीं जानते, जो बेरोजगार है, उन पर मुद्दा ठा दिया कि भाई के करें फेर इब इनका। न्यू करो बोले सारे के सारे रांड्यां का, छोर्यां का ट्रक भर लो, ट्रक भर कर डीसी ऑफिस का बारणे धरना दे दो। अक भाई चाहे तो कोई छोरी ल्या दो, इनने ब्याह दो, और नहीं तो हम तो आड़े ही भूखे मरेंगे। एक बोले, "यो इब आड़े सरकारी लागी लुगी ल्याओगा थारे खातर, उठ लो नहीं चुत्तड़ और पटेंगे आड़े।" वो काम हो रहा है। सरकार धरना धर लो, सरकार ने कह लो, वोट मांगना हो जब भी कह ले हैं कि भाई चलो तो म्हारे गांव के छोर्यां ने ब्याह दो, जब वोट गेरेंगे, किसी चीज का कोई फर्क नहीं लागेगा। क्यों नहीं लागेगा? ये तो हंसी मजाक की बात है, बात सीरियस है भाई। रिश्ते नहीं होते, क्यों नहीं होते? क्योंकि भाई छोरियां की दर कम हो रही है, छोर्यां की दर ज्यादा हो रही है। इब छोरी कम है अर छोरे ज्यादा हैं, तो भाई बैलेंस क्यूकर बैठेगा? क्यूकर भी नहीं बैठेगा, चाहे तम कितनी कोशिश कर लो। फिर आखर ना का ना भाई बहू दूसरी स्टेट में तै ल्याणी पड़ेगी, जब जाके घर बसेगा। Our new सोच लो, दूसरी स्टेट में तै ल्या के भी तम के बेरा तम किस तरिया राखोगे उसने, अगली बिराणी जाई ने बढ़िया तरिया राखोगे, भूखी राखोगे, तिसाई राखोगे? मन करे एक आधा तो नंगड़ इसा हो है, नशेड़ी, अक पी के मूतर उसने काट के गेर देगा, मारेगा, पीटेगा, झांगड़ के गेर देगा। तो भाई सब्र करना चाहिए और अपनी जिम्मेदारी समझनी चाहिए। अगर दूसरी स्टेट में तै भी बहू लेके आओ तो उसने भी अपने घर में लक्ष्मी का दर्जा दिया करो, क्योंकि वा खुद नहीं आई, उसने तम लेके आए हो। तो मेरे हिसाब से मेरे कहने का मतलब यो ही है, या तो पढ़ लिख लो, किते नौकरी करो, कामयाब हो, अपने पायां पर खड़े हो, टोरे तै ब्याह कर ल्याओ, या भाई नहीं थारा कोई जुगाड़ बैठता, बेरोजगार हो तम, तो भाई दूसरी स्टेट में तै अगर तम बहू लेके आओ तो उसने लक्ष्मी का दर्जा जरूर दियो अपने घर में, उसकी बिरान माटी मत करियो भाई। या ही कहना चाहूंगी मैं तो, उसकी बिरान। देखो भाई, बेटी बचानी भी पड़ेंगी, मतलब कि पैदा भी करनी पड़ेंगी। जिसका छोरे हो जां, ओ छोरे छोरे होगे म्हारे तो, हमने छोरी की के जरूरत सै? तो भाई छोरी की जरूरत नहीं पड़या करे भाई, छोरे होगे तो छोरे खातर बहू जरूर ल्याणी पड़ेगी। घर में थारे में भी बेटी होगी, अगले के में भी बेटी होगी, अगले के में भी बेटी होगी, तो न्यू सोच लो उस तै तालमेल बैठ जाया करे कि बैलेंस बण्या रहा करे भई इतने छोरे हैं, इतनी छोरी हैं। लेकिन ये जब छोरे घणे हैं, छोरी कम है, तो भाई भी बहुत सारी दर तै रांड्यां की रवाएगी, चाहे कितनी कोशिश कर लो, उन रांडे छोर्यां ने फिर बाहर तै बहू लेके आनी पड़ेंगी। भाई आखिरी उपाय यो ही है, यो ही जुगाड़ है। कोई टूणा टोटका काम नहीं करता, कोई यंत्र काम नहीं करता, कोई मंत्र काम नहीं करता, और भाई कोई जंत्र काम नहीं करता, कुछ काम नहीं करता। ना ये बाबे ले रहे कुछ, ना स्याणे ले रहे, ना सपटे ले रहे, कुछ नहीं ले। कितने रुपये दे लो किसे तै, किसा ए कुछ कर लो, लेकिन जब तक या दर नहीं सुधरेगी ना, छोरे छोरियां का बैलेंस बराबर नहीं आवेगा। फिर देखियो, अगर बैलेंस बराबर आ जाएगा ना, तो टक्कर खांदे हंडेंगे रिश्ते आले, ज्यूकर 20 साल पहले हंड्या करते, तुर्रे बांध बांध हंड्या करते। फलाने का छोरा देख्या, उसमें नहीं काम चला, धकड़े का देख लिया, एक गांव में बड़के नै 10-10 छोर्यां ने देख जाया करते। आजकल के करे हैं, उस पर जाएंगे जिसका जिक्रा हो रहा होगा, जिसके बिचौलिया ने रुपये मिल रहे होंगे, उस पर जाएंगे, दूसरे किसी छोरे ने नहीं देखेंगे। क्यां तै करवाओगे, फ्री में रिश्ता कोई नहीं करवाते। हम तो बिजनेस करां अपना, बिजनेस है रिश्ते करवाने का म्हारा तो। यो काम हो रहा है। क्यों हो रहा है? क्योंकि भाई कमी आ रही है छोरियां की। बेटियां ने बचाओ भी, बेटियां ने पढ़ाओ भी, और बेटियां ने भी खूब पढ़ाओ लिखाओ, अपने पायां पर खड़े करो। भाई हम नहीं कहते कि बेटे खराब हैं, बेटी खराब है, लेकिन जब खराब होवां तो दो लोग खराब होवां हैं, लड़का भी और लड़की भी। एकली लड़की भी खराब नहीं होती। पढ़न लिखण जावां हैं, उड़ै सेटिंग करै हैं, कई बार तो घरां रिश्ता होण लाग जा है, उड़ै कॉलेज में सेटिंग हो रही हो है, बेरा पट जा, रिश्ता टूट जा, मुस्या ही तो बोल्या घर नै रिश्ते आले आए थे, फिर वो उनके चक्करां दे के। भाई जब तम किसे छोरी ने घुमाओ हो, फिराओ हो, गुलछर्रे खुआओ हो, उस छोरी तै इतना तो कह सको, मेरा घर तो बसाए दे, फिर तू ब्याह तो करे सको हो। लव मैरिज करना कोई बुरी बात नहीं है। अपने गांव में मत करो, अपने गुआंढ में मत करो, अपने गोत में मत करो। रिश्त्यां में थारे में ना लागती हो तो बेशक कर लो, कोई दिक्कत थोड़ी ना, इस चीज में कोई बुराई थोड़ी ना। प्रेम विवाह करण में कोई बुराई नहीं, लेकिन वो अपने तरीके तै करो ना, तजुर्बे तै करो कि भई हाँ भई इन गामां में नहीं होता म्हारा, म्हारे ये गोत बचेंगे, करो, कोई दिक्कत नहीं है। लेकिन किसे गेल्या घूम फिर कर फिर तम दूसरी जगह ब्याह करो हो, उसमें बहुत गलत बात हो जावे है भाई। गुलछर्रे किसे और गेल्या खाए, फिर ब्याह किसे और गेल्या करो हो, उसमें भी भाई किसे गेल्या, किसे बिराणी जात की गेल्या धोखा हुआ है, किसे बिराणे छोरे गेल्या भी धोखा हुआ है। छोरियां तै भी मैं या बात कहना चाहूंगी, बात मेरी बुरी जरूर लगेंगी, लेकिन बात में सच्चाई है, क्योंकि ये आजकल के छोरे छोरी न्यूए घूमे हैं। तो भाई पंचायत में हर तरीके का मुद्दा उठ जा है, हर चीज का मुद्दा उठ जा है। बस बेचारे इन रांडे छोरियां पे कोई नहीं ठानता इनका मुद्दा, कोई इनकी बेचारियां की फीलिंग नहीं समझता, कोई इनका दुखड़ा नहीं समझता, कोई इनका ना देखता नहीं कि भाई ये भी तो आदमी होंगे, इन पे भी तो कुछ बात उठनी चाहिए, कुछ इन पे भी कार्रवाई होनी चाहिए। जो ये ग्रुप बन रहे हैं, ये रिश्ते करवावां हैं बाहर तै, दूसरी स्टेटां में तै बहू दिवावां हैं, लेकिन वे फिर घपला कर दे हैं। एक जगह तै दो दो तीन तीन बहू ने दो दो तीन तीन जगह भेज दे हैं, ब्याह करवा दे हैं। तो इतने बालकां का आत्मसम्मान गेल्या खेल ले हैं, ग्रुप बना रहे हैं, रुपये खा ले हैं, लेकिन वो एक छोरी ने तीन जगह ब्याह दे हैं। यो कड़े का इंसाफ है? तो भई मैं तै न्यू कहूँ, पंचायत ने यो भी एक काम करना चाहिए कि हर गांव में एक ऐसा आदमी होना चाहिए, पंचायती आदमी, जो इन ग्रुपां तै जुड़ जावे, जिसतै नू बेरा लाग जा कि ये सही कर रहे हैं कि गलत कर रहे हैं। किसे आदमी का, किसे गरीब आदमी का ना तो पैसा मार में जावै अर ना भाई कोई धोखाधड़ी के मामला में फंसै। बाहर तै बहू ल्याणा भी गलत नहीं है, क्योंकि भाई सब नै नू है भई अपने घर में बहू आवै, वंश बेल चालै, उसमें कोई बुराई नहीं है। लेकिन क्या करें फिर, दूसरे घर तै, दूसरे स्टेट तै बहू ल्याणी, दूसरी जात में तै बहू ल्याणी, अपने घर में उसती वो मान सम्मान देण में कई आदमी हिचक जा हैं, आगली नै इतनी दुखी कर दे हैं कि वा फिर भाज जा है। कई तै न्यू भी चली जा हैं। अर कई इसी आवां हैं भाई जो कती ए फ्रॉड होवां हैं, जो आंते की साथ अपना झोला भरां हैं अर फिर भाज जा हैं। तो भाई इसी इसी धोखाधड़ी तै बचण खातर गाम में किसे एक आदमी नै इस चीज पै पूरा तजुर्बा हासिल करना पड़ेगा, उस ग्रुप की पूरी छानबीन करनी पड़ेगी, नहीं तो भाई पुलिस कार्रवाई होगी। कुछ भी, कोई भी अगर बाहर तै बहू ल्याण की सोच रहा है, अर ग्रुप तै जुड़ रहा है, तो मैं तो उनतै एक बात कहूँ कि अपने गाम के सरपंचां तै इस चीज की परमिशन जरूर लियो, क्योंकि काल नै कोई कार्रवाई होण लाग जा भाई, थारा पीसा नू का नू थमनै उल्टा मिल जाए। कई जगह हो लिए इसे इसे कांड भी, झोले भर भर कर ले जावां हैं भाई, बहू लियावां हैं, फिर वा बहू चार दिन डटती नहीं, फिर भाज जा है, तो भाई वो झोला भरया होड़ रुपया का उल्टा नहीं मिलता। क्योंकि आजकल के हो रहा है, रिश्ता भी हो जाएगा ना, उसनै भी नू सोचेंगे कुल्हड़ी में गुड़ फोड़ लो, किसी नै बेरा ही ना पाटे, अर घी होगा तो भाई चौड़े में दिखेगा। कोई भी बात है, कुछ भी बात है, लकोए छपोए तै कुछ नहीं होता। लकोए छपोए तै सिर्फ नुकसान होवै है। लकोया मत करो, बताया करो, ताकि कार्रवाई हो जावे माड़ी मोटी। तो भाई मैं तो यही बात कहनी, जब तक बैलेंस नहीं सुधरेगा तो भाई छोरे छोरियां का न्यू, इब आजकल छोरी घणी पढ़ ले हैं, छोरा फिर उनके काबिल मिलता नहीं है, फिर वह भी अपने साथ में नौकरी करण आले गेल्यां ब्याह कर लें, दूसरी जात गेल्यां ब्याह कर लें, तो भाई वो और बैलेंस खराब होता चला गया। तो भाई मेरी वीडियो बढ़िया लागे तो लाइक कर दियो, अर ना लागे तो भाई वीडियो नै छोड़ दियो। सारे भाण भाइयां नै राम राम, सारी काकी ताइयां नै राम राम। तो भाई बहुत ही गहरी समस्या है और बहुत कड़वा सच है यो।